वै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतास्मै। नमो नित्यायै गौर्यै दात्रे नमो नमः। ज्योत्स्नायै चेन्द्ररूपे कल्याणे प्रणतामृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः। नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै शर्वाण्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपालायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः। अतिसौम्यातिरौद्रायै नतासस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।